आ जा। मैं तो आण लाग रही हूँ, तार दी तने। कै रुपये हो गए ताऊ? 30 रुपये के। 30 रुपये, 30 घंटे के हो गए, 30। दो डंग पे लिया है। देख, 30 रुपये ला पकड़े। क्यूकर जी देण ने हो रहा है। तू चाल, बस तेरे बोर। मैं कोनी बस रास्ता भी। यार चाल यार, क्यों मसूरी कर रही है तू आड़ै अड्डा पे? मैं तो चालण लाग रही हूँ, ये किराया भी देना कोनी तेरे गोज में कोई। और यो वो आ गया के रिश्तेदार है म्हारा यो? म्हारा गांव का आड़ै छोड़ गया। माथा खराब मत कर, म्हारे गांव का उरे के लेणा था? तो फिर मन्ने उसती दे तो दिए रुपये, और आड़ै जुलूस मत कढवा अड्डा पे। घरां चाहे मन्ने तू बांध के पीट लिए। बेइज्जती उसकी होया करे जिसका इज्जत हो। तेरा इज्जत सै के गाम में? जै तेरा इज्जत होंदी ने तो गाड़ी लेके जावे मन्ने लेण ने, गेर ले तेथड़ में। देख लोग क्यूकर तमाशा देखण लाग रहे हैं। अरे गांव में ठेकेदार आदमी है हम। तमाशा दिखाण का है तू, ठेकेदार वे होया करे जिनका किमे हो, थारे तो खाण ना ना। चुप हो जा यार। हाथ मत लगा मेरे हाथ पे। चुप हो जा, देख बोलना ना, आड़ै ना बोल। ए, मेरी और बेइज्जती करवाओगा कि फलाणे गाम की छोरी है, देख क्यूकर हांडै है। म्हारी कोनी होंदी। झंडे ला लाग। मैं you bag मारूंगा सर, मैं पहले बताऊं, वो तेरी सुन लिया मैंने तेरी। छोड़, मेरा बैग मेरे ते दे दे, बगाण की जरूरत ना है, तन्ने बेरा है कितना कीमती सामान है इसमें। जै यो टूट गया ना, तो तेरी औकात भी ना है लेके आण की। औकात तो मेरी तन्ने ल्याण की भी ना थी, इस बात का तो मन्ने बेरा पाट लिया। अरे बैग में केले हैं, 80 रुपये लाग रहे उनका, तन्ने बेरा क्यूकर आवां 80 रुपये? जै मेरे बाप ने नू बेरा होता ना, तू 10-10 रुपये मांगता फिरे है, तो तेरा कद्दे कोनी ब्याह है, 80 रुपये पे जी दे दिया तन्ने तेरा। मांगण ने मैं कटोरा ठाया हांडूं के, घर क्यां पे मांगण की किसी शर्म है? किसी के शर्म होया करे, आदमी के हाथ पल्ले भी होया करे किमे, बाप तेरा सै कोनी के सब किमे वो ही संभाल रहा हो, मैं तेरी बाण और तेरी माँ। यार रुक के ना मारे, एक तो देख तू, मैं तेरा आगे हाथ जोड़ू, मान जा, तेरे पायां में पड़ जाऊंगा। और आज ना तो कल हो जाएगा यार सारा सौदा। रुक के मार का भी डर लागे है। थोड़ा हटे। मैं तो न्यू कहूँ, एक बार माइक ल्या दे, मैं सबने सुना दूँ। कौन? ओए, छोड़ दे मेरा। ये वीडियो के बनाण लाग रहा, लोग लुगाई आने वाले लड़े आराम तो। साची वीडियो बनाण लाग रहा है, इन्ना जोगा है तू, तेरी तो वीडियो भी वायरल होनी चाहिए, तेरी गोज में धेला भी कोनी। अरे कर ले तड़ा ने, रोहित शेट्टी पाक गया इतनी आने में। आ जा यार। मेरा हाथ पकड़ने की जरूरत कोनी। तो और के पकड़ूं, लुगाई है मेरी। तन्ने नाश कर दिया मेरा कति, मेरे बाप की माथे में की फोड़ दी। आज ना तो कल अपणा धोरै सारा सौदा होगा, और गाड़ी तू सिखाओगे। फ्रोंक्स ले, हाँ, फ्रोंक्स। मन्ने ना लगता कि इस जन्म में तेरे हाथ पल्ले किमे लागेगा। हाथ पल्ला अपना सारा सौदा। देख लोग भी चार्जिंग की स्कूटी ले आते हैं, मेरी किस्मत ही खराब है। तेरे तो साइकिल को आवे ना चार्जिंग वाली। हाय, मैं मर गई, मेरा तो सिर फाड़ दिया इस गर्मी ने। घंटा पाड़ दिया तेरा सिर। मेरे तो खोलना मत। यो पकड़ तेरा बैग, अरे या पकड़ बन्नो तेरी। आगे जै ल्याणी ले जाणी है ना, तो इसकी गेल्या तू जाओगी, तू ले आओगी, मन्ने मत कह दिए, पहले बताऊं मैं। मेरा बैग बगाण की किसने कही थी, पहले तू बता। मैं तन्ने मारूंगा बगा के, मैं तेरे तमाशे देख लिए मैंने गांव में। लगा दिए। हाथ में नीचे मैं कर ले। इनको हो, रुक नहीं जाओ तुम, हैं? क्यों डूंडी पिटवा रखी है? तेरे इतनी सी हो रही है या? चुप रह जा रे, समझ में आ गई? मैं ठा के आड़े इन पेड्डे में सूट दूंगा तने। क्या कहता चुप रह जाऊं? क्या कहता? गलती है कोई? अरे, हाथ लगा के देख ले। सोच लो। तो सुन गई ना, तब किमे कसर भी रह रही है? सारा गांव में जुलूस कढवा दिया मेरा, उड़ा दे, बै, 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 बै। के चल रहा तेरे दिमाग में, हैं? के चल रहा था? तन्ने नू कही थी, म्हारे दो दो गाड़ी खड़ी है, किते ना तन्ने थार खड़ी दिखती मने। बैठाऊं के? बैठाऊं तने जैगुआर में? मैं नू कहूं, डट जाओ, सीळा करके खा लो। हमने मैं थार में, डिफेंडर में, जौन सी गाड़ी का नाम लोगे ना, उस समय धर धर का डाल दूंगी। पर ना टिक जाओ, थोड़ा नहीं जबान पर लगाम दे लो। जबान ने तो कौन डटदी माँ, आराम करो, चला लो, कई बड़ा अड्डा पर जुलूस काढण लागी थी मेरी। जुलूस लिकड़या कित है? इबे तो लिकड़ना बाकी है। एक साल हो गया मन्ने सबर करती रहे कि डट जाओ, डट जाओ, मैं तो डट डट के छक ली। हथेली पे सरसम हरी नहीं हुआ करती, थोड़ा हा टाइम और देना पड़ेगा, ठीक है? थारी तो कद्दे हरी ना हुए। सरसम को ना पेड़ चाहिए इसने, नू आड़े कदी खड़ा कर दो, इब्बे चाहिए सब किमे। फिर चाहिए, जब मेरे बाप के आगे बताई थी, तो सब किमे थारे घर में होना भी चाहिए था। अरे मैंने को थोड़े दिन और डट जा। अरे डट जा। सर न खोल दूंगा, वो तेरी होली है। आराम तो बोल लो, क्यों डूंडी पिटवान लग रहे हो? 1000 रुपए कह ली, टक जाओ, टक जाओ। मेरे पर नहीं टक्या जाओगा ये भी, ठीक सब तेरी सुन ली इसकी उड़े। सुनेगा, सारी उम्र सुनेगा, नुए रहा तो। क्या थी जीजी, क्यों सुनेगा, हैं? क्यों? तन्ने पैदा करके छोड़ रखा, मन्ने पैदा कर रखा सै यो, हैं? उल्टी बात करेगी हरामजादी। मैं ब्याह हूँ इसके। फिर ब्याह यार ये तो। पैदा करा है ना, तो इज्जत फालतू हक से मेरे। फिर मेरे छोरे का मुंह जुलूस काढती आओ। घणे भूंडे मारूंगा मामा जीता। अरे डट जा। क्या खातर मारेगा? मेरा जी करे जा। डांट लो इस लड़ाई ने, मैं नू कहूँ, रुक जाओ, रुक जाओ। थमने नू बेरा है, यो जो इतना प्लान मन्ने रच रख्या है, वो थारे सुख ती रच रख्या है, पर थारे कद समझ में आओगी, मेरे नू समझ में नहीं आती, क्यों जुलूस कटवा रहे हो गाम राम ने, क्यों बेदे लाग रहे हो थम? ढूंढ की प्लान की सब क्या की बाण कोड के धर दी इसने। ठीक से तो माँ, गलती होगी जब टेम्पू में आई ने, छो उठ गया। ओ तेरी का, महारानी विक्टोरिया, रथ ले तेरे खातर। अरे डट जा, मैं नू कहूँ, अगले गेड़े तू अपने घर नै जाएगी ना, तो तन्ने यो थार में जोण सी गाड़ी कहेगी ना, उसमें बैठा ल्याऊंगा। पर ईब इस रोले नै समेट कै ना, अर इस झोले नै भीतर ले जा, मैं कूड़ा गेरण जाऊं थी, तन्ने सारी सीधी सी करके धर दी। माँ, नाटी थी मैं, मेरा झोला ना बगाइए, फिर भी बगा दिया। फिर तेरे टूट रहे हैं के रामड़ रांडे? इन्हें ठा कै ना भीतर बड़ जा, बेहूदी। भाई, मन्नै लागै है या पोल पट्टी पाड़ेगी, या ना डटै। मैं इसनै पाड़ूंगा गेर कै नै, आधी नू नै बगाऊंगा अर आधी नू नै बगाऊंगा, आधी सुरता कै पावैगी, आधी परां रामफल कै। मैं नू कहूँ, तू इन्हें प्यार तै समझा ले, ठीक सै, तू इसका खसम सै। मेरी या मानै ना मानै, पर तेरी मान जाएगी, ना डाट ले। कितना प्यार तै समझाऊं? ताऊ छक्कन ताणी तोड़ा लिए मन्नै तो। मैं इन्नै नू कहूँ, चुप रहा कर, थोड़ी रुक जा, डट जा, धर ले शांति दादी। वो क्या करे ना, ये मजबूरी में तो गधे भी बाप बनाए पड़े हैं, ठीक सै। इसने बाप बना ले, माँ बना ले ना। गधे नै, हाँ। के मैं बना कर इसने ना ठीक चुपचाप राख दे, ठीक। ले, एक काम तो बण्या। क्या लाग रही माँ? हे बेटा, के लाग रही सूं। गातण धोया सै, पसीना में पसीना हो ज्या सै, बांस हो ज्या सै लत्यां में। तो तेरे तै कै बार कह तो ली, आराम कर लिया कर, किमे राहुल कर लेगा, किमे मैं कर लूंगा। अरे बेटा। तू कद ताईं करे जागी? लुगाइयां के काम तो लुगाइयां तै सुलटैं सैं बेटा, अर तम दुखी पांदे भी मेरे तै कोनी देखे जांदे। तो माँ, नू तो समझां, लुगाइयां के काम लुगाई ए करैं। फिर जिसकै ना हो तो के करै आदमी, मजबूरी में करणा पड़ै सारा। बेटा, जितना डिगै सै उतना तो डिगावैंगी। मेरे पै बैठ्या भी ना जा, मैं नू जाणूं वो बाळक दुख पावैंगे, के तू करैगा, के मेरा पोता करैगा, फिर मेरी वो आत्मा दुख पावै। ये दुख पाण पाण के चक्कर में कुइयां तू चालती बणैगी। हम भी माँ बाप के हो रहे हैं, खामखा क्यूँ पड़ी रहै, अपणा आराम कर लिया कर, हम आप कर ल्यां, किमे जरूरत ना इतने काम करण की। बेटा, यो भगवान इसा निर्दयी हो गया, मेरे ऊपर इसे नै दया ना आई। अरे बहू थी, दाम हंसता खेलता परिवार था, पोते की बहू भाज भाज काम करया करदी, आंगण में हांडदी दिख्या करदी। अर देख, वा भी ना सुहाई इस मालिक नै, वा और तो मन्नै क्यां नै पां पीटणे थे। तो माँ, यो आणा जाणा किसे के बस की है? बेमाता हो कहा करैं, बेमाता जितनी चाबी भरै है, खिलौणा तो उतना ए चाल्लै। ये खिलौणे हैं इंसान और के सै। सही कह बेटा, इस छोरे नै ब्याह ले नै, मैं कै दिन बैठी रहूंगी, हो जाओगे टुकड़े अर जमा मरगी तो। माँ, देखण तो लाग रह्या हूँ, किते कोई रिश्ता मिलै सै, वा कोई छोड़ी होड़ी सै, कोई ऊँ सै, मैं नू चाहूँ कोई बाळक इसा आए जो तेरी सेवा पाणी कर दे, अर कोई आ गया उसा उसा, ना तन्नै टूक रहेंगे ना मन्नै, खरा माटी और हो जाएगी। कोई बड़े सिर का टाबर मिलै जिद्दे तो करूँ। बात तो तेरी भी ठीक सै, पर ये तो कर्मां के खेल सैं, अच्छा भी बाळक आ ज्या अर न्याऊ भी आ ज्या। आ गया भाई। पर तू एक काम कर ले ना, वो जेपी देश के रिश्ते करवावै सै, तू उसतै बात कर ले, के बेरा कोई ढंग सर की बहू आ जाएगी, मेरी भी जिंदगी सफल हो जाएगी। कह तो ली मन्नै दो तीन बार उसतै, के करूँ इब? दादी, के कहण लाग रही है तू? भाई, ठीक कहण लाग रही है माँ, गलत के कह है इसमें? बाबू, मन्नै कै बार कह ली अक मन्नै ब्याह कोनी करवाणा। ना ब्याह करवाओ, के चाहो हो भाई तू? हम बुढ़ापा में नुए दुखी होए जावां। ये माँ की उम्र देखे कितनी हो रही सै, या टूक पांदी घर के काम करती अच्छी लागै है तन्नै? के चाहवै है, अक या मर जाए? बाबू, मेरा यो मतलब ना है। अर दादी, घर का सारा काम मैं कर लूंगा, तू बस खाट पे बैठी रहा कर, पर यो ब्याह का जिक्रा भी ना करया कर तू। बावळा बेटा, बिना लुगाई किसा घर हो सै? न्यू कहा करैं लुगाई ही तो घर की सजावट होया करै सै। अर फिर तेरा आंट के लागै बेटा? देख, तड़कै मन्नै भी इसी के शिकायत टूक मिल जा, तू बाहर का काम करैगा अक मन्नै संभाळैगा? बस दादी, तेरे तै बता दी ना मन्नै। अर बाबू, वो ताऊ खिन्नू कह था, अक रोटी खा जाएगा तेरा बाबू, उसकी छोरी का ब्याह है, गया भी ना है, कन्यादान तो मैं घाल आया था। हाँ, ठीक सै, हो जाऊंगा मैं उठै तो। बाकी भाई, आज जिद अच्छी ना है, कोई बड़े सिर का टाबर मिल गया, देखूंगा। हाँ, तेरे बताए काम चाल रहे सै। बेटा, यो तो बाळक सै, नादान बुद्धि सै इसमें तो। तू तो स्याणा सै ना, समझदारी तै काम ले, अर उसकै धोरै जाके अर बात कर। देख, आधा तै भी घणा गाम बुहा दिया उसनै। करूँगा मैं जेपी तै बात, कर भी राख्या था जिक्रा। मेरे ख्याल तै कोई बाळक ना है, उसकै निगाह में आया होगा, वो भी तो न्यू सोचै किसे घर में रिश्ता करवा दूं भाई, बूढ़े दुख ना पावैंगे। सही बात सै बेटा। माँ। आ गई बेटा? आ गई। पाणी पी ले। आज तो गर्मी बहुत हो रही है। तन्नै वार भी कर दी, के मिल्या कोना साधन? बस ना मिली आज माँ, फिर ऑटो में आई हूँ लास्ट में, और इतनी भीड़ थी भयंकर। बता, इतनी भूंडी गर्मी हो है, राम जी भी थोड़ी बहुत दया ना करते, बाळक पढ़ण लिखण जावैं हैं, अक छाया ही करती हूँ ले। हम्बे माँ, टेम्परेचर दिन भर दिन भर बढ़ता और जा है। मैं तो न्यू सोच रही हूँ, महीने की छुट्टी ले लूँ ना, तो बढ़िया, ना तो बीमार होऊंगी। बेटा, छुट्टी तो ले लेगी, तेरी बात मानू हूँ, इतनी भूंडी गर्मी पड़ै है, पर नू देख ना, तेरी पढ़ाई का भी तो नुकसान हुआ सै, हैं? वो ही बात है, जो आज पढ़ा देंगे, वो तड़कै तो कोई ना पढ़ावै। मानै ना इस बात नै? बात तो तेरी जमा ठीक सै माँ, पढ़ाई का तो नुकसान होएगा, पर इब के करां, इब घर का साधन भी तो कोन्या। और बस में, टेम्पुआं में तो माँ इतनी भीड़ हो है और इतना पसीना और गर्मी, लोगां का बुरा हाल है, कटिया पाट रहा है। बेटा, यार, तो समस्या है। किसी ने जूता और टेक दिया पैर के ऊपर। हाय राम, घणा दर्द होता होगा ना बेटा। इतना गर्मी में बुरा हाल हो गया। बस समस्या तो या है ना, इब के मैं साधन हुआ घर नै, तो तेरा भाई ए लियावै तन्नै जाकै नै। अच्छा, साधन तै याद आया, मैं नू कहूँ थी, अक किमे तेरे धोरै रपिये हों तो बाइक बुइक लियावै, अर देख ले तेरे में कितने एक अकाउंट में रपिये पड़े हैं। तो माँ, तमने से 50 करवाए थे, पड़े होंगे, आधे पर आधे पड़े होंगे। कोई बात ना, बाकी मैं तेरे मामा धोरै ले लूंगी, रपियां की तो किमे नहीं चिंता है। अर बस मैं नू सोच रही थी, अक बाइक तेरे नाम तै कढ़वा दूं। मेरे नाम तै? अरे माँ, किसी बात करै है तू? भाई लेवै है बाइक तो भाई के नाम तै कढ़वा। छोड़ ना भाई नै। चलाणी तो उसनै माँ, मन्नै थोड़ी चलाणी है। ए, तू तो म्हारे घर की लक्ष्मी है। अर नू ला ले, हम तो तन्नै देवी मान कै पूजां हां कती घर में, ठीक है? अर मैं सोचूं हूँ अक तेरे नाम तै बाइक आ जाएगी ना, थोड़ा दिल नै शांति ही मिल जाएगी अक शालू के नाम तै बाइक कढ़वाई सै। एक बात तो है माँ, खुशकिस्मत तो मैं घणी हूँ। लोग बेटियां नै देख के दुखराया करें, अर म्हारी की देख कोचिंग में आवै है, कॉलेज में आया करती, इतनी डरया करती अपणी माँ तै, उनकी माँ इतनी डांट्या करती, दबड़काया करती। अर एक तू है, मेरे खातर हर चीज आगै तै आगै करै है, अर फेर कदे इस चीज का एहसास भी ना होण देती। ए बावली बेटी, किसी बात करण लाग रही है? देख, ऊँ भी माँ नै नू बेरा रहवै है अक बेटी तो पराया धन हो है। जितने दिन भी वा माँ अर बाप धोरै रहवै है, उसनै प्यार तो मिलना चाहिए ना। इब आगला के बेरा कौन किसा मिलेगा, किसे कर्म सै, समझी? तो जमा सही कहवै है माँ। अर फेर एक काम करियो, कह दियो भाई नै, दोनों जणे एजेंसी में चले जावांगे अर बाइक कढ़वा ल्यावांगे। ए बेटी, तू कड़ै दुखी होगी, इब तो तू थकी हारी आई है। न्यू कर, तेरा भाई सारे कागज तैयार करवा ल्यावैगा अर तू साइन कर दिए बस। ठीक सै माँ, यो भी सही है, मन्नै कोन्या हांडना पड़ेगा अर ना सेंटर तै छुट्टी लेणी पड़ेगी। देख, इस बाइक नै इतनी उलझन में गेर दी, तू थकी हारी आई थी, तेरे तै खाण पीण की पूछणा ही भूल गई। अच्छा, न्यू बता, तेरे तै के बणाऊं? माँ, खाणा खाण के तो गर्मी में जी ना करता। एक काम कर, नींबू पाणी बणा दे, सुथरी बर्फ गेर के, थोड़ी देर में खा लूंगी रोटी, इतना मैं कपड़े चेंज कर लूँ। ठीक सै, जो तेरा जी करै, ये बणा के ल्याई। हाँ, ठीक सै। गर्मी भी इतनी होने लग गई। जेपी बैठा है भाई। नरसिंह। हाँ। आजा भाई साहब। आ गई। और ठीक ठाक सै? ठीक है, हाँ, अपनी बता। बस, तोड़ रहे हैं भाई दिनां नै अपने। एक बात है, गर्मी तो यार हद कर रही है पूरी। तो भाई, लोग पेड़ पाड़ तो छोड़ते कोन्या, सब किमे काट राख्या सै। ये प्रकृति गेल्यां खिलवाड़ करेंगे तो उसके नतीजे तो भुगतने पड़ेंगे। सही बात है। तो ये दिखे हैं किते वो पेड़ ना, पहले बण के बण होया करते, आदमी छाया में बैठ जाया करता, तो नू भी भूल जाया करता, तन्नै रोटी खाई सै अक ना, उठै आराम कर लिया करता। इब हांडे जाओ कोस कोस ताईं, किते बैठण नै छाया भी कोन्या मिलती। अरे भाई नरसिंह, एक बात और, पहले ये कूलर, पंखे, एसी कित थे? पेड़ां की छाया थी, उन्हें में आराम होया करता। या बात तो सही है भाई। चल छोड़ सारी बात, नू बता, आज गेड़ा किस तरह लग गया? गेड़ा का तन्नै बेरा है, तेरे आगे पहले भी जिक्र करया था। वो राहुल आला? हाँ, करवाए कोई रिश्ता बड़े सिर का हो तो। नरसिंह, बात इसी है, रिश्ते तो ले घणे सैं अर करवा भी देंगे, फेर नू देख, एक तो वो भोला है, दूसरा वो दूजबर है, अर भाई किते जिक्रा करां नै तो बेटी का बाप सब देख्या करै। भाई, बात तो तेरी ठीक सै, सब किमे देखे है, अर मैं भी नुए चाहूँ हूँ, कोई बालक इसा आ ज्या भाई, म्हारा भी घर खुल ज्या। ये बूढ़ी माँ सै वा, वा बेचारी कद तक काम करे जाएगी। भाई नरसिंह, जिस बालक का टुक लाग जाया करै ना, तो उसमें देख कुंवारी छोरी तो आवै कोनी। फेर नू है, देख कोई छोड़ोड़ी, कोई बालकां आली करवा दूं। ना भाई, इसी तो ना चाले, क्यों तन्नै बेरा है आजकल का जमाना किसा है, जिसके साथ यो काम हो जावे, सब क्यां में तै खेल जा। मेरे घर में सै कौन, हम तीन आदमी हां, बूढ़ी सै अर मैं सूं। इब कोई इसा बालक आ जाए, तड़कै हमनै टूक भी ना हो, खरा माटी हो, के फायदा है भाई? मैं तो भाई इसा चाहूँ हूँ बालक, चाहे कम पढ़ रहा हो, ठीक है, घर नै सेवा पाणी कर दे, बूढ़ी माँ की हर तो टाइम पर टूक दे दे। मेरे चाहे इस खातर लाग जाओ पैसे कितने, मन्नै उस चीज की आंट कोन्या, बाकी ल्याऊंगा। उसी ए छोरी। चल ठीक है नरसिंह, अपणा लाड सै, कट्ठे रहां बचपन तै, तो भाई तेरा काम तो मन्नै करणा ही पड़ेगा। हाँ तो देख लिए भाई, कोई इसा हो ना बाळक, करवा जरूर है। लावां किते ताळै की ताळी भाई। हाँ, क्यों तू सारी हाण भाई करवांदे रहे, नून की नून, नून की नून। भाई, काम ही हो रह गया ये। हाँ, बस कोई ना कोई भाई बिचौला का काम में हो सै। ना, ठीक है। आंगली करया बिना के भाई बेरा पाटे किसके के बाळक सै। एक तू आ गया ना, तो मेरे ऊपर और बोझ हो गया, एक तो मन्नै ताळू करनी पड़ेगी। हाँ, तो देखिए, दिखा, मन्नै और किमे तकाजा कोन्या, वो छोरा तो बल्कि नाटै सै। कि मैं माँ कान्या भी देखूं, एकले छोरे की थोड़ा ए सुणूं। भाई, छोरा भी नू नाटै है, अक पहली ब्याह था, वा रही कोनी, फिर पेटा भर जाएगा आदमी का, तन्नै बेरा है। तो भाई, राम का भरोसा है भाई, के बेरा किसका कदे टाइम था उतना म्हारे गैल बिताएगी वा बहू। भाई, नू कहा कर, मतलब, जो मालिक लिख दे है ना, वो रहणा पड़े। वा तेरली भाभी थी, वा के बता जाण की थी। ना, वा फिर राम का आगे किसकी चालै? फिर ताळू क्यूकर है, चाय बणवा दूं? ना, चा तो कोन्या, घर नै जाके देखूं यार, माँ दुखी हो रही हो, किमे करवा दूंगा थोड़ा बहुत। चल ठीक है भाई, टेंशन ना लिए, करवा दूंगा मैं। हाँ, ठीक सै भाई, याद रखिए जरूर। जरूर, जरूर भाई, बड़ा भला माणस है, सदा मिल के रहा है, कदे किसे नै कोनी सेध्या। चलो, ऐसा काम तो करवाणा ही पड़ेगा। मेरा बात करे तो क्या हो चाचा, फैसला तो जो मेरी माँ ले होगी वो ही मंजूर है। कोई बात कोनी, तेरी माँ तै बात कर लेंगे, तेरी माँ की दूसरी है। माए, ए माँ। हाँ। आइए। राम राम भाभी। राम राम जेपी, ठीक सै? हाँ ठीक है भाभी, थम बताओ। बस बढ़िया। कई दिन मैं चक्कर मारा, कित रहे जा ही? भाभी तन्नै बेरा है, यो है काम अपणा तो भाई, रिश्ते करवाणा, और के काम रह गया? ठीक गूठी गाठी चापण लाग रहा चाचा, क्यों? देख ले, एक भी कोनी, कित पर रहा हूँ। आगे रखा कर, कहा कर अगले ना, गूठी बनवाइयो तो इसा बढ़िया रिश्ता ल्याऊंगा। ए भाभी। काम हमारे तो इसका। हाँ। घरां काट के रहे तो, ताकि टोक ना दूं मैं। नू को होंदा थारा भी यो काम आसवी में। म्हारे? और अपणे सालू खातर। रिश्ते की बात करणा है मेरा चाचा, मन्नै कहो था, फिर मखा फैसला तो मेरी माँ ले होगी। यो तो तेरा ठीक है। देख जेपी, तन्नै बेरा है, मन्नै मेरी सालू छोरी नी, छोरा समझ के ना पाली है। अर सारे गाम राम नै बेरा है, अर क्यूकर पाली है तन्नै नू भी बेरा है। अर सीधी बात या है, देख, तन्नै बेरा है इस बात का, अक मन्नै वा, मैं धूप में रही तो मन्नै वा छाया में राखी है। म्हारा कहण का मतलब यो है चाचा कि हमनै म्हारा तै भी फालतू ख्याल राख्या उसका। अर तेरे ती तो घणी बताण की जरूरत नहीं, तू तो गाम का है। भाई, थारा घर का मन्नै सारा बेरा है। भाभी इतनी बोलै है, इतने पैंप मारै है, रहण दे, जिसा करया है, मैं सारी जाणू हूँ। ले चाचा, इसमें पंप वाली बात कौन सी है? वही बात तो कही जाएगी। तो ठीक कहूँ हूँ, जब की लाग रही है, मन्नै नू करया है, मन्नै नू करया है, नू बता, कौन ना करता अपने बाळक का? कोई बात नहीं। फिर करया हो, बताइए तो है। इब तू के बेरा किसा रिश्ता ल्या रहा होगा, तो सारी बात तेरे आगे तो खोलनी पड़ेंगी। अरे इब हमने के दो कप चाय बनाइए। भाभी, बढ़िया आदमी है, बढ़िया परिवार है, नू बता, अपने घर में मैं कोई गलत काम करवाऊंगा के? ना, गलत तो ना कराओ तू, पर वो बात सै, तन्नै नू बेरा है, अक ब्याह होए पाछे, ब्याह ती ठीक सै, सीमित है सारी चीजें, पर ब्याह ते पाछे मेरे घर में ताक झांक तो होनी नहीं चाहिए। कदे कोई चुरगा राखे, किमे बूझा ताजी करे, ठीक, वो चीज हमने नहीं पसंद। हाँ चाचा, म्हारा घर के फैसले हम बीच में नहीं बोलेंगे। भाभी, तू किसी बात करे है? एक वा बूढ़ी है, दादस बनेगी वा छोरी की। सासू सै ए कोनी, एक वो बूढ़ा है, कोई कोनी करे, उन अपनी बहू तै मतलब सै। इतना नू बेरा था, अक भाई इतना बढ़िया रिश्ता हाथ में लागण लाग रहा सै, तो तू हाँ ए भर आता। न्यू क्यूकर भर आता? भाभी, हाँ तो भर आंदा, फिर मैंने सोचा, मगर भाभी की सह ले लिया, इब काल ना तू नाटी खड़ी हो जा, फिर कित जाऊंगा मैं? हाँ, फिर चाचा करे के करे छोरा? भाई छोरा के है, एक प्राइवेट कंपनी में लाग रहा है, और भाभी नू है, पढ़ भी थोड़ा ही रहा है, +2 कर रहा है। पढ़ाई लिखाई, +2? +2 कर रहा है, हाँ। +2 कर ले, कोई बात कोनी है, चाल जा काम, पर नू कुणबा बढ़िया है, हिसाब किताब का है, तो ठीक सै। फिर भाभी एक बात और बताऊँ हूँ, नू है तड़कै नू कह देगी देवर ने बात लको ली, वो पहली ब्याह था और वा बीमार होके मर गई। चाचा, सारी बात कर ली, के घंटा रिश्ता होया? चुप रह जाएगा, ठीक सै, जो सै। अरे यो भूंडा रिश्ता ना लेके आवे, इतना तो हमने विश्वास है। पर तू देख लिए, कदे तू गुट्ठी की बाट देखता हो, गुट्ठी नहीं मिलेगी। भाभी, किसी बात करे है, एक घर तो डाण भी छोड़ दिया करे, ये तो अपना खुद का घर हो गया। तो ठीक सै, हमने सारी बात पसंद आ गई और कर लिया अगला तो बात। अरे भाभी, एक बात और सै, नू बताए, इब छोरी कई साल की होगी, के बूढ़ी करेगी इसने बाड़े? दे, इन मामले में दखलंदाजी ना देवे, चाहे बूढ़ी हो, चाहे के, म्हारे घर तो सै ना, भाज के तो ना गई किते। इब तू अपने काम तै काम राख, एडिया का थूक लार जा, अगला तो बात कर लिए। देख, अच्छा काम करवाऊं, डांट मारण लग रही है। तो मन्ने या बात तेरे ते पहला भी कही थी, मेरे घर में दखलअंदाजी मैं किसे मामले में पसंद ना करूं। तो फिर उन्हें कह दूं, कर दूं फाइनल? हाँ, तो इब और थी के, मैं इब थूक बेलाऊं थी, या बात कही है। ठीक है। डांट भी चाचा अपने मारी जा करे। कोई ना, लाडली भाभी है, डांट भी खा लेंगे इसकी तो। हाँ, बस ये बालक भी बैठे हैं धोरे ही, लाड उमड़ गए थारे। ठीक है। और बता दिए सांझ ने फोन कर। ठीक है, हाँ, सांझ ने फोन कर दूंगा मैं। नरसिंह। बैठ। अरे जेपी। भाई राम राम। राम राम भाई। अरे छोरा कुर्सी ले रे ठा के। भाई राम राम। आज। ठीक सो ने? हाँ, बढ़िया, तेरी सुना दे। ठीक है भाई, मैं भी ठीक सूं। बैठ जेपी। राम राम बेटा, राम राम। राहुल ठीक सै? और सुना दे। भाई, सुना के दूं? तू गया था घर ने, हाँ। इसा बोझ गेर के आया था, तेरा काम तो करना पड़ा, तेरा लाडवा का ब्योंत कर दिया है। कर दिया के? और? चलो बढ़िया हो गया, तो राजी है तो? और जमा राजी सूं। छोरी किसी सै? भाई, छोरी बहुत सुथरी, पढ़ी लिखी और संस्कारी है। पढ़ी लिखी? हाँ, पढ़ी लिखी तो काम तो भाई घर का ही सा ए करेगी, हमने तो घर का काम करण आली छोरी चाहिए। ताई, तू काम की बात करे है, घर का सारा आवड़े छोरी ने, पर जो छोरी की माँ है ना, वा ताई सौतेली है। सौतेली है? हाँ। अच्छा। पहले उसकी माँ मर गई, उसका बाप और ब्याह कर ल्याया, और फिर बाप भी मर गया। वा माँ उस पर नरे अत्याचार करे है। अच्छा रे। अर नू है नरसिंह भाई, तू यो काम कर देगा ना, तो भाई गऊ ग्यारह में 10 रीस वाली कट जाएगी। भाई बात तो ठीक कहे है, फिर ठीक सै भाई। अरे ये तो धर्म का काम सै। तो कर लेंगे रिश्ता हम। अरे भाई एक बात और, वा चंडाली माँ है, उसने घर तै कोनी लिकड़न देती वा, वा लोभण है। लोभण सै? लोभण है, और मैं उसते कह के आया सूं, मैं आके मैं खर्चा पानी दिवा दूंगा, तो भाई यो आप ही ने करना पड़ेगा। कोई बात कोनी, ला देंगे खर्चा, कितने की मांगेगी? अरे वा छोरी दुख पा रही सै, कम तै कम उड़े तै लिकड़ की तो जिंदगी लिकड़ जाएगी। माँ बेशक पड़ रही हो छोरी, जिब वा इतनी दुख पा रही सै ना, तो अपनी सेवा पानी दांव करेगी वा। क्यों उसने नू बेरा है माँ बाप की कमी के हो है। जी आपां माँ बाप का प्यार देंगे उसते, तो वा दांव ना भाजी भाजी सारे काम करेगी बेचारी। ताई एक बात और, वो छोरी की आत्मा थमने शीश देगी। तो भाई उसकी लोभ की नाड़ सै, वा की ढाल टूटे, कितने के मांगे भाई सै? अरे कितने के होते, लोभण टुटमुंजी है वा, 2.5 लाख मान जाएगी। 2.5 लाख सै तो किमे ना बात, और नू सोचांगे कि भाई नौंदे फालतू हो गए थे, कह दिया अगले तो कर लेंगे हम रिश्ता। भाई, उनने मैं कह आया, तो थम ही करो, ब्याह की तैयारी शुरू करो इब तो। बस तो ठीक सै ना भाई राहुल, करां हाँ ब्याह। बढ़िया छोरी बताओ सै, जब वा बिन माँ बाप की सै तो आपे सेवा पानी कर लेगी, तू घबरा मन्या। ठीक सै बाबू, जो थमने अच्छा लागे देख ल्यो, अर बस थारी सेवा पानी कर दे, मैं तो बस इतना ही चाहूँ हूँ। अरे भाई नरसिंह, कदे तू न्यू सोचदा हो ये रपिये मांगे हैं, मेरी गोज में घलेंगे। देख भाई, मन्ने कोई लोभ नहीं है, ठीक सै, मैं न्यू सोचूं हूँ थारा घर बस जा और भाई छोरी सुख हो जा। ना ना, इसी बात थोड़ा है, हम ब्याह की तैयारी करां हाँ, अगले ते भी कह दियो तैयारी कर लेंगे। हाँ। ठीक है, कढवा लो ब्याह, वो घणा लंबा ना करियो। ना, घणा लंबा क्या? ना ना, हम तो आपने उता चट मंगनी पट ब्याह हो। ठीक है, तो फिर मैं हाँ, बना ले बेटा। ना बेटा, चा रहण दे, और वो न्यू कहूँ था, मैं उन्हें भी कह दूँ हूँ, वो भी तैयारी कर लेंगे, थम भी कर लो। हाँ, ठीक। और के? ठीक है ताई, राम राम है। हाँ, राम राम बेटा, बहुत बढ़िया काम हो गया, न्याल हो गए बस। माँ, तेरी भी दुविधा मिट गई और म्हारी भी, आराम से बैठी खाइए यार। इसा बालक छा जाए ना, तो बहुत करम अच्छे हो। देख, अपना के लागेगा, उसकी बेचारी की जिंदगी संवर जाएगी। सही बात। गंद में तै लिकड़ आओगी वा। अरे ढाल का बालक सेवा पानी करया करे, बढ़िया, बेशक पढ़ रही हो। अच्छा, पढ़ रही है तो अपना आगे बालकां ने पढ़ा लेगी आप। या तो सही हिसाब किताब में मार को खागी ना। और ठीक सै माँ। ये किसे सूट साड़ी है माँ? तू है ना, इनमें तै पसंद करके बता दे मन्ने, कौन से तेरे पसंद आ रहे हैं। एक दो तीन दुकानां तै सैंपल मंगवा रखे हैं, और जोन से भी तेरे पसंद आ गए ना, उसे दुकान पर ऑर्डर दे दूंगी। और तेरे ब्याह का लत्ता सारा उड़े ते ठा लूंगी तेरे ले जाकर ना। मेरे ब्याह का लत्ता? अचंभे में रहेगी ना। तेरा ब्याह करांगे बेटा। वो आया था जेपी, रिश्ता सै उसके एक हाथ में, और बहुत सुथरा छोरा बताओ, कति भोला ढोला सा है। पर माँ, एकदम के ध्यान में आई तेरे? बेटा, ध्यान में इब ना, घणे दिन तै सोचण लाग रही सूं। ब्याह तो देख बेटा, तेरी उम्र हो रही सै, करणा ही सै। तन्ने भी बेरा है इस बात का, तन्ने बेरा ना, गाम की लुगाई नू ताने मारण लागी, अक देख सेवासण छोरी ने घरां बैठा रही है, और काम का लोभ होगा इसने। तो सुणने तो मन्ने ही मिल रही है ना बेटा। ए माँ, क्यों दुनिया की सोच करे है तू? अरे एक बात बता ना मन्ने, मैं चली जाऊंगी, भाभी गेल तेरी से बने है, कौन तो तेरे गेल बोले बतलावेगा, कौन तेरा भाज भाज काम करेगा, कती एकली पड़ जाएगी तू तो। फिर मतलब इन चीजा खातर मैं तन्ने घरा बिठा लूं, हैं? अरे दुनिया गाल बकेगी, मन्ने थूकेगी। देख छोरी ने घरा बिठा रही है, देख मैं जिम्मेदारियां तै दूर हटूंगी। छोरा ब्याह रख्या है, तेरा भाई भी तो ब्याह रख्या है। अरे आगले घरा बेटा तन्ने भी जाणा से, आज ना तड़के जाएगी। माँ कितने अच्छे हो, यो अच्छापण शुरू में दिखा करे। अर तेरे तै अच्छा तो मन्ने कोई ना मिल सकता ने। कौन मेरी नू देख रेख करेगा, कौन मन्ने नू प्यार करेगा जिस तरह तू करे है? तू किसी बात करण लाग रही है? माँ ने तो बेटी प्यारी होवे है। अर वो बात से आगले घरा भी तेरा प्यार देख के न, तेरे गुण देख के न, वे तन्ने दुत्कारेंगे थोड़ा ना, तन्ने बेटी बना के रखेंगे। वो तो थमने बेरा होगा माँ, अगले किसे हैं किसे ना, थमने घणी दुनियादारी देखी है। बस मैं तो इस बात तै डरूं हूँ अक मेरा विदा होए पाछा ना तू दुखी ना हो जा। तू मेरी क्यों चिंता कर रही है? इब तू बैठी से ना घर ने, जब मन्ने आगे आगे काम करना पड़ रहा है, अब तू बाहर लिकड़ जाए, कदे तन्ने ना ताने मारन लग जाए। तेरी भाभी का स्वभाव तन्ने बेरा से, और तेरे भाई का भी तन्ने बेरा से, दोनों किसी से ही। कती लुगाई का गुलाम हो रहा है, दो घड़ी बैठा भी कोना, बेबे तू ठीक है, किसी पढ़ाई चल रही है, कोई मतलब कोना। तू छोड़ दे ना जब, तन्ने वही बात से तू भी अपने घर बार की हो जाएगी, हैं? मन्ने सुसरा अकेले का खा रख्या है, इसी मारूंगी लात, आगा आगा पकड़ते हांडेंगे, कती छट भी ना करूं तन्ने, फिर मेरा बेरा सही। ठीक से। ये बता दे मन्ने, तू साइड देसी। कौन सी बढ़िया से? दिखा, दिखा। ए माँ, ये घणे तेज रंग तो मैं ना पहरूं, तन्ने बेरा ही, निचले दो देखिए। ना, इसे ना रहने दे, देखिए, ये यो रंग देख और यो देख। घणा रुपया मत ना खर्च करिए, ठीक है? पाछा दुखी अपने हाथ की बात से, आगला ब्योंत बढ़िया रहोगा ना बेटा, तो उसे हिसाब से ब्याह करना पड़ेगा मन्ने भी। ये इतने रुपये तुम कित तै ले आए? कित तै ले आए, कित तै का क्या मतलब हुआ था? कती नंगड़ मान रही क्या हमने तू? नंगड़ को ना मान रही, मैं तो न्यू कहूँ हूँ, आजकल तो कती रुपया में हाथ हो रहा है, 24 घंटे रुपये गिणन का लागे रहो। इब तो ना तो गिणन दे, ऊँ भी बुलवाओगी बीच में, तो और क्या करूँ? इब तो मुश्किल मौका लग गया है ना, 100-100, 50-50 रुपया बाबत भी तरस के रहना पड़ा करता। फिर ये उसने अपने ब्याह खातर काढ़ के दिए हैं, थारे हाथ कौन लागण देव था? ले, काढ़ के कौन देगा? मैं लेनी है अर मैं बरतनी है, ना मन्ने किसे साला की ओटनी, ना किसे दी कहनी। रहन दो, इतने बड्डे सपने ना लेओ। तमने बेरा है, इब्बे तो शालू की चाले है इस घर में, और फिर थारी माँ की चालण लाग जाओगे। थारा हाथ पल्ले ना लागना किम्मे। मान लिया मैं फद्दू हूँ, पर इतना कोना जितना तू मन्ने सोचण लाग रही है। आगी समझ में? श्याणा भी कोन तो तू, जै थारे घर में तू श्याणा होता ना, तो या चौधर किसे और के हाथ लागती है ना। और किसे का चौधर? तू भी किसकी चौधर है? अरे मैं हूँ करता धरता सबके मैं। अरे रही रुपये की बात, तो 50 की कहने लाख आवे घूम दे, आधे काम में और आधे मेरे धोरे। अरे घणी भैं भैं मत करे, भूंडा मुंह कर रही। मैं तो यार तेरे खातिर इतना कुछ सोचूं, और तू सारे करे कराए पे पानी फेर दे। देख। यो मेरी खातर लेके आए हो? ना, वो पड़ोसन नहीं है, उसती दे के आऊंगा। मैं इनको घणे मत बोल्या करो। आज पाछे जे पड़ोसन का नाम लिया है ना, तो मुंह ना फोड़ दूंगी। इतनी सोच साच के पसंद करके तो मैं यो गिफ्ट लिया, और ऊपर तै न्यू कह मेरी खातर ले आयो, तो और किस खातर ले आऊंगा, बताइए। डिजाइन तो बहुत प्यारा है सच्ची में, आपकी पसंद तो बढ़िया है। पसंद तो मेरी बढ़िया है, अपना आप तो ही देख ले। अरे यो डिजाइन के करेगा, तेरा आगे सब में फिक्का है, और तेरे बिना यार के दिखे मने। बस ये तो छोरी की रांद कट जावे एक बार, झंझट में। अरे गच लाग गए है, मुंह ते नजर ना हटदी इसने तो जब देखूंगा। अरे यो देख के है, इसे इसे घणे बनवा रखे हैं। हैं? हैं, हैं के हुआ था? नू बताओ, यो तो बहुत महंगा होगा, फिर इतने रुपये बचाए क्यूकर आपने? बचाना क्या होता, तू क्या सोचा छोरी छोरी खातर करूँ मैं? अरे उसकी टूम छल्ली बनवाऊँ, बीच बीच में तेरा छापा लाग जाए। हाँ, सोचो तो मेरे बारे में। तू घणी बड़क मत दिया कर, इब आगे तो मन्ने किमे मत कह दिए। आगी समझ में? मेरा छो बड़ा उठा यार, जब तू ओली छोली बोल रहे है ना। सॉरी। अरे सॉरी, सॉरी नहीं तो रहने दे। देख, न्यू राजी रहो ने, माँ की सुंगी हा गल जा दे में। और एक बार मजाक आऊँ, वो हलवाई उलू लिया भी हिसाब करना है। और 2 लाख रुपये की और कह दिए माँ ने, दो और कढ़वाए हैं। ठीक से, कह दूंगी मैं। ना माए, उन तो देने हैं ना, वो रुपये संभाल के धर दिए ना। हाँ रे बेटा, बात रुपये की कोन्या, मैं तो ना कहूँगा किसी लुगाई से उसकी माँ। अर जो अपणी बेटी की ना सोचदी, बेटी तो बेटी हो सै। म्हारे तो राम नै बेटी दी कोन्या, ना बेरा कितने के लाड प्यार करां रे। बेटी खुद की हो तो वा लाड प्यार करे, सौतेली बेटी का कौण करे सै? वो तो न्यू चाहो सै, अच्छा बीमारी कटे घर तै। ए बेटा, न्यू कहा करां, बेटी का तो न्यू कहा करां लक्ष्मी बरगा वास होया करे सै घर में, कोई सोचे तो, हैं? पर निर्भागी सै। चलो ले बेटा, ठीक सै, आपां नै तो ल्याणी ए सै। अर आड़ै मैं बेटा कति सुथरे ढाळ राखूंगी, सुण, जमा न्यू लाड प्यार में। के ले जाणा है मन्नै, उस्से का सब किमे सै। तो न्यूए तो मन्नै हाँ भर ली थी, उस गंद में तै तो लिकड़ आओगी, कम से कम उरे शांति के टूक खा के तेरी सेवा पाणी तो कर लेगी। अरे सेवा भी कर लेगी, अर फेर न्यू कहा करां, बहुआं बिना किसा चांदणा घर में, सारी हाण आड़ै दिखेगी मन्नै, सुख की दुख की सौ बतलाऊंगी, हैं? अर अपणी भी रोवेगी वा, जिब इतनी दुखी सै तो मेरे आगे। इसा बाळक दुखी बहुत होया करे। अर उरै आ ज्यागी, चैन तै रहवेगी। चल तू इन बातां नै छोड़, वो सुनार कै जाके मैं टूम छल्ली थी, वो होगी कि ना तैयार, पूछे ठा लिए। बेटा, टूम छल्लियां की बात या सै, घणी सी तो मन्नै बणवाई कोन्या। मैं कहा क्यों, सोना का भाव घणा तेज हो रह्या सै। बस एक मंगलसूत्र बणवा सै, एक वा चैन सी सै, पायां की पजेब सै अर कानां के बाली। हाँ, चलो ठीक सै। उसनै रे, मोधू नै किमे लत्ते लाते सिमाए सै के ना? बेरा कोनी भाई, कह तो था बोल्या हिसार तै लत्ते ल्याऊंगा, मैं तो आड़ै तै पहरूं ए कोन्या, अर पैसड़े मांगै था, मैं भाई तेरा बाप आ जाए जिब ले लिए। फिर दे दे, लियावा, अपणे पसंद के लियावा, जाके ल्याणे ल्याणे। भाई, न्यू कोनी बेरा, 1000 रुपया के ल्यावैगा के 2000 के ल्यावैगा, सीधे नै बोल्या, मन्नै तो 15-20 हजार रुपये चाहिए। तो उसनै के ज्ञान सै इतना, कित तै के लेणा, किस ढाळ लेणा, के बात करणा है। ले उसके मन की लिकड़ जाए, ठीक सै, उसतै दे दिए, अलमारी में धरे और पैसे। अरे मैं न्यू कहूँ सूं, उस महावीर के छोरे नै भेज दिए उसके गैल, उसनै ज्ञान सै, वो थोड़ा सा पीसे कम बरतवावैगा। आपां नै कहण की जरूरत कोनी यार, बात से जाया कर, आजकल आप कर ल्यावेंगे अपणा। हाँ, बोल्या मैं बूट ल्याऊंगा, तन्नै के बेरा मैं ये तो बोल्या मन्नै 200 रुपया के दुआ की राजी सै दादी। भाई, मैं कहा तेरा ब्याह सै, ब्याह का चा चढ़्या करे सै, लिया के ल्याओ। हलवाइयां नै चाला पाड़ दिया, इबके तो 20-22 हजार रुपये लिया करते, इबके तो 45 हजार रुपये मांगे सै। अरे माँ, इतने माणस थोड़ा है, खसम 500 तो माणसां की रोटी है, और के। अर उन तै घणा चाला तो ये गैस सिलेंडर आळे पाड़े सैं। तू देखिए, ब्लैक में भी 3-3 हजार के मिलण लाग रहे सैं। भाई, सारा प्रबंध करणा ए सै। इब तो माँ जो किमे सै वो होणा ए सै। ले मैं इब सैड़ सैड़ कर कुरा के नए कोड़ न करूँ काम न सारयां नै। अरे भाई, और तो जगह का सामान और ल्या दिए मन्नै तू, हैं? ल्या दूंगा मैं। हाँ, वो मेहंदी मांदी ल्याणी सै, लुगाइयां नै किप बांटण लाग गया, पहले तो सुक्की ल्याया करदी। तू मनिहारी नै बुला ले, आप ल्या दिया सारा ही, मन्नै इन लुगाइयां सामान का तो ना बेरा। ठीक सै, मैं सुखदेई नै कह दूंगा, बुला ल्यावैगी। मैं हलवाई तै कहण जा बाजार में जी, कह दूंगा, उस तै वा आके उरे दे जाएगी। ठीक सै, सारा सामान दे, एक सूट सिमा दूंगी उसका, वा रद्दी हो जाएगी। हे भगवान, मसां यो शुभ दिन आया सै। चाल नै ऋतिक तू। यार रविंद्र नै तो आण दे, इसी के तावळ लाग रही है? या कोई बात होई? ओहो, फिर वो छो में आवैगा फिर। मैं न्यू कहूँ हूँ, देख, 18 हजार रुपये ले आया हूँ मैं, और बढ़िया कपड़े दुआ ल्याइए। अरे एक नंबर के कपड़े दुआ के ल्याऊंगा, एक बार काका रविंद्र नै आ जाण दे, यार, इतनी तावळ ना करे। तन्नै बेरा किसा सै वो। इसा हूँ भाई मैं तो। किसा नै, के हो गया? इसनै खुद ए सहूर कोनी यार कपड़े पहरण का। तो मन्नै तो, मैं दुआ के ल्याऊंगा तेरे तै। तो फिर आपां ए चाल पड़ां दोनों। एक तै भले दो, दो तै भले तीन, ठीक नहीं रहूंगा? भाई जाओ दे, छोरे का ब्याह जो हो गया, भूलेगा यार दोस्तां नै तो। होया कड़ै है, इब होवेगा यार, रिश्ता ही तो हो रहा है। रिश्ता हो गया तो ब्याह भी होगा। एक बात तो है भाई, वो शकल का भोळा लागे है, किस्मत आळा घणा है। क्यों? तो दूसरा ब्याह होण लाग रहा तेरा, मेरा देख ले, एक भी ना है इब लग। देख ले ऋतिक, स्वाद ले है। स्वाद कोनी। न्यू बता, भाभी की फोटो फाटो किसी सै, चांद का टुकड़ा है, के सै? दिखा दे। यार, मन्नै को देखी नहीं थी। बावली बात ना करे, तन्नै ना देखी, बिना देखे रिश्ता पक्का कर दिया। यो फोन रहा, जा एक भी फोटो, अरे मेरी कदी बातें कोनी हुई यार। हाँ? हाँ। बात भी ना करता? ना। अरे पागल बना और किमे। पागल कोनी, मन्नै इसा लगा के तो गूंगी हो। अरे गूंगी तो ना, देखिए कदे अड़ा का इसका तो सारी हाण ना आडी बात रहे है। मैं न्यू कहूँ था। हाँ। यार तू नू बता, थम तो फिर भी समझदार हो सही। हाँ। मतलब उस तै, तेरी भाभी तै बात क्यूकर करो है? ले भाई, इतना भी ना बेरा, नंबर तो होंगे, बात तो, फोन तो राख दी होगी वा, और फोन तू भी राखै है, कटंग कटंग मिला दे सीधा ये। अरे नंबर तो है, फिर नंबर तो कोनी मेरे पे। रिश्ता होया जब नंबर तो लिया होगा, अरे तेरे पे कोनी, घर क्यां का फोन में होगा, काढ ले नंबर। अरे ना, मेरला बाबू की तो वो बिचौला करवा के जाया करे बात। बिचौला अड़ गया ये। तो एक काम कर तू, उड़े जाया, मिल भी आओगा और नंबर भी ले आओगा और दाऊं देख भी आओगा कि किसा चेहरा है, किसा रंग रूप सै। और किसे ही कहण लग रहा, चल्या जा। ना, मन्ने डर लागे भाई इन ड्रामा तै। एक काम कर, तू चल्या जा ना यार। एक बात बता, ब्याह उसका होगा कि तेरा होगा? वो चल्या जा। फिर तू नू बता, दोस्त के काम आंदे होंगे एक दोस्त के। रविंद्र, यो काम तन्ने करना पड़ेगा भाई। पार्टी लाग गई फिर। ठीक सै तो। एक पार्टी दे। पार्टी ना, लत्ते दुआ लिए म्हारे तै भी एक एक जोड़ी। तेरे ब्याह में पैर के नहीं चालांगे के हम? अरे तू रुपये तो घणे ले रहा है हो। हाँ तो। ठीक सै तो। एक टी शर्ट तन्ने दुआ ल्यूंगा और एक बनियान तन्ने दुआ ल्यूंगा। नीचे कच्छा कच्छा में चालां मैंने। पैंट कौन दुआऊगा? मेरे तै तो टी शर्ट की ना कही, बनियान की का है। ठीक सै भाई, चलो थमने भी दुआ ल्याऊंगा और हाँ। पहला यो काम करिए, फिर दुआ के ल्याऊंगा मैं। ठीक सै जी। तो आ जाइए, बैठ। चल, चल। तू बीच में बैठ जाइए, कदे पड़ जावे। घर तो ये बता है। शक्ल घाल रखी है। एक शक्ल यारी। खोल दे। ओह, चाल गया रे तो हाथ में। घणा करड़ा है तो डोली पर कूद जाऊं। उफ, ओ, घणी ऊंची दीवार है तो। दोस्ती खातर के के करना पड़ जाएगा इंसान ने। चीन वाली दीवार बना रखी है, इतनी ऊंची है घर में दीवार, इस पर टैन करके मकान बन जाएगा यो। कुछ पेड़ पौधे लगा रखे। माँ! माँ! बावलिया! देखिए! बात तो सुनो। चोर, चोर कोनी, चोर कोनी। मौसी, मौसी, चोर कोनी मैं। मतलब, घर में ब्याह तुमने, ब्याह, ना। ये खैर घेर ले, मार नीचे। बात तो सुनो मौसी। वो बताओगा ही नहीं। ये बात सुना तेरी। ना, ना, के खबर लागी, नू बता। के खबर लागी तन्ने? बोलने का मौका तो दो। मौका तन्ने, अरे चोर। और मैं रुकूंगा, मैं उसने बोल ले, वो आप बता देगा। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। क्या नाम की? एक मिनट, मौसी, बात तो सुन, मौसी, मौसी। पुलिस, पुलिस, क्या है? यो मौसी को बुला रहा है। साले, जान तै मारूंगी। जिस छोरी का रिश्ता रखा है ना, उस गाम में तै हूँ मैं। गाम में तै है? फिर बेटा, तन्ने फोन फान क्यों ना करया? बता देता, हैं? और तू डोलियां पै तै नू क्यों थी? चोरां ढाला कूद के ना आया है? माँ, कदे झूठ बोलता हो, बचन का मारा साची चोर पाओगा यो। सच्ची बोलूं सूं। अरे जे म्हारे धोरै नंबर होंदा, तो मन्ने आणा भी ना पड़ता। नंबर खातर तो आया हूँ मैं। नंबर? क्या का नंबर लेना था बेटा तन्ने? वो जो राहुल की घराली बनेगी ना, उसका फोन नंबर लेना था, ताकि राहुल और बात कर सकें। नहीं, राहुल के मन में नहीं हो रही, वा गूंगी बहरी है। बेटा, म्हारे तै गलती होगी, मैं सोचा कि भी जेपी ने कोई नंबर नंबर दे दिया होगा घर का, शौकी तै बात कर ले, वो बात करा दे। या तो पर यो चोरां की ढाल घर में बड़ना भाई, यो अच्छा कोना काम लाग्या। मैंने सोचा घर कोई कोनी, वो लड़की अकेली पाओगे, सीधा उससे बात करके उल्टा ही चल जाऊंगा। तामी ने सांकल बेड़ रखी थी, या खुली कोनी मेरे पा। तो जी सांकल तो भीतर तै ही बंद होया करे, बाहर तै आवाज भी लगा सको थे, सुन जाए तो खोल दे वाई। तो चलो, ये सारे गिले शिकवे दूर करो, चाय पानी की तैयारी कर दे, ठीक? ठीक सै बना। राड़ तै आ रहा छोरी की, फिर हमने सेवा पानी करनी पड़ेगी। थोड़ा गर्म पानी करा दियो, मेरे ख्याल तै सोई आगी, इतने भुंडे मारे हैं तामी ने। ठीक सै, अच्छा। शालू, थने बेरा है, ब्याह पाछे बहुत घणी जिम्मेदारी बढ़ जा है। टेम पे उठना, टेम पे सोना, काम सारे घर का, सासू ससुरे की सेवा, बहुत दाब पड़ जाओगे तेरे पे। भाभी, सेवा का तो ऐसा है, देखो, खाना पीना पकड़ाना है, छोटा मोटा काम करना, वो तो छोरी घरां भी करे है, इसा खास कुछ ना बदले। देख, मैं तो न्यू कहूँ, सासू तो तेरे सै कोनी, पर दादस ने सासू ए समझिए, अर आच्छी ढाल राखिए, कदे कोई उलाहना ना आण दिए। भाभी, तम चिंता ना करो, मैं पूरी कोशिश करूंगी, अब जितना मेरे पर बने ना, उतना काम करूं मैं। शालू, न्यू कह्या करे, काम तो चाहे आदमी दो कम कर लो, पर मुंह का बोल मीठा हो, मुंह के बोल तै सबका मन जित्या जा सके है। फिर तम तो मन्ने जाणो हो ना भाभी, मैं तो कदे इसी उसी कोई बात कराया ना करूं, फिर भला आगे क्यों करूंगी? ब्याह पाछे है ना, थोड़ा घणा छो भी फालतू आण लाग जाया करे। क्योंकि जब उनने टेम पे काम ना होया पाओगा ने, तो के बेरा वे गुस्से में बोले, तो तन्ने भी गुस्सा आ जा। ना भाभी, मेरी माँ ने मैं बतेरी लाडां में पाली हूँ, अर मैं कोई ऐसा काम ना करूँ जिससे मेरी माँ की गर्दन नीची होवे। हम तो उम्मीद भी यही राखां हां कि काल ने कोई हमने यो उलाहना ना दे कि बिना बाप की बेटी है, संस्कार भी अच्छे कोन्या इसके। ना भाभी, इसा तो मैं कुछ भी ना करूँ, पर इब तू मन्ने डरा रही है। एक बात बता, सासरा भी तो किसी का घर ए हो है, तू तो इसी बात कर रही है, जण तो उड़े हर काम नियम तै करना पड़ेगा, अर वा कोई जेल हो। किसे जेल ते कम भी कोन्या, अर बाकी मैं तन्ने डराती कोन्या, समझाण लाग रही हूँ। मन्ने नू लागे बराती आगे, उनका भी स्वागत करना है। मन्ने भी आणा है? ना, इबे ना, पाछे ले जाऊंगी मैं। ए, काला टीका लगा दूं, नजर ना लागे किसे की। माँ, मेरा नेग दुआ दे। देव जी नेग। बोल तो दे, कितना चाहिए तन्ने? लो। ना मौसा, मैं तो 11,000 लेऊंगी। ले ठीक सै, 11,000 दूंगा मैं, न रह जा, थारे घर में के करूंगा उठे जाके? तो मौसा तम रह जाओ फिर, नेग तो नेग हो है। हाँ तो ठीक सै, मैं रह जा, मार ए, ले ले, चौधरण, के ब्याह रोज रोज हो है, मांगे दे दियो। तू कोई ना समझण में, साबित रहना दायरा थारे कमाऊं भी गा। तो दियो तो आप आओ जाओ। सीम दे दो तावड़े। जो। ले ले, चल कर भीतर चल, और तो लिकड़ा जान लग रहा है। और के, चलो फिर, चलो। भाभी। हाँ। एक काम कर, कोई बात करनी है मैंने तेरे, आजा। बात तो जेपी तन्ने के करनी है, मन्ने करनी है तेरे ते बात। हाँ, बोल। मैंने कही थी कि मैं भेद तो नहीं दे दिया क्यां का? क्यां का भेद कोनी, तू टेंशन ना लिया कर। टेंशन चाचा सारी हो है, टेंशन बिना टेंशन ना लिया कर। फोड़ती हो तो ना, तेरा ना भरोसा। छोरी आले हम टेंशन हम ना लेंगे तो और के पड़ोसी लेंगे? भाभी, एक बात बता, मन्ने कही थी ना, सारा काम सही होगा, इन क्यां की भणक कोनी। मेरा ना, तू बात ना घणी घुमाया करे। तम एक काम करो, ये फेरे हो लेण दो, ना काम बिगाड़ो। हम क्यां में काम बिगाड़ रहे हैं? हम तो तन्ने बूझां हां, कदे तू काम ना बिगड़वा दे म्हारा। माँ, ठीक सै, ना कहिए तो। अरे, एक बात तो बता, पंडित जी आ लिया के? पंडित जी ने तो ही बुला दूंगा मैं, 2 मिनट लग गई। जल्दी कर, और छोरी ने फेरा पे ले आओ। फोन पर। भाभी, छोरी ला तू फेरा पे जा। की बात कर रहे हैं? बेरा ना बेटा, होगी किमे बात आपस में, ब्याह शादियां में सौ बात चाली जा। भाई। आजा भाई नरसिंह। ताई, एक बात बता, ये तो थारा छोरा फेरा पे आ गया, ये तो दे दे मेरे किमे। तेरे? अरे, या इसकी छोरी की माँ मांगे है, तन्ने देखी कोनी, कुकर बाहर हांडे थी वे। अच्छा, वा नू हांडे थी के? फेरा पै आण कोन देवां, पीसे लिए बिना। अच्छा। हाँ। तो फिर देने कितने सै? कै बार बताऊं, 2.5 लाख कही थी रे। दे दे बेटा, देने, देने। कितने ही है? पूरे हैं 2.5। पूरे हैं ना? हाँ, संभाल देता हूँ, पूरे सै। तो थम तो जल्दी करके फिर एक तैयारी करवा दो। ईब करवाया, थम चलो। हाँ, चलो। न्यू है, टेम सर घरां बड़ांगी, लिखी लेगी। गिण लिए रुपये? भाभी, पंडित जी आ गया? पंडित जी तने गोली मार, ये रुपये क्या नाम के लिए है, बता। क्या है, क्यों, तन्ने क्या मतलब सै? क्या है का मतलब की बात ना है। अरे मेरी छोरी का सासरा और रुपये तू ऐंठन लग रहा है, हैं? ओहो, घणी स्याणी ना बण, मन्ने सारा बेरा तू किसीक सै, ठीक सै? तू जिसकी थाली में खाओ उड़े उस समय छेद करन लाग रहा है, नमक हलाल तू, हैं? रुपये लेते तन्ने शर्म ना आई? अरे तन्ने या कोई डील करी है, कम से कम मेरे कान तो घाल है तू, क्या नाम के रुपये लेन लाग रहा तू? भाभी, तू क्यों काम बिगाड़ रही है? फेरे हो लेने दे एक बार। मैं काम ना बिगाड़ती, ठीक? चल ठीक सै, मान ली मैंने या बात। तन्ने रुपये ले ले। चाहण की बात या है, मेरा हिस्सा दे। इनमें हिस्सा लेगी तू? और क्यां में लेऊंगी हिस्सा? भाभी। रुपये तने ले रखे ना, ठीक सै, तेरी बात मान ली, मने हिस्सा दे दे चुपचाप, ठीक? हक दे मेरा इसमें ते। इतनी प्रॉपर्टी पड़ी तेरे, मेरे ये थे हैं। प्रॉपर्टी मेरे हाथ कड़े आई है? प्रॉपर्टी ते मेरे हाथ जब लगेगी, जब ये ब्याही जागी और प्रॉपर्टी के कागजां पर साइन कर देगी। माँ। शालू। यो चाचा जी भी ने। खामखां बातां नै उलझाए रहे। माँ, माला मूला घलवाओ नै को। हाँ, करो तैयारी फिर के। किस चीज की तैयारी माँ? मन्ने बेचण की? के? किसी बात करे शालू, कौन बेचेगा तने? ए, बावली बात नहीं करे यो चाचा ने। चाचा, तू चुप हो जा भाई, मैं अपनी माँ तै बोल रही हूँ ने। बता, मन्ने हमेशा नू कहा करती, इस तै आच्छी लागूं मैं तन्ने। तो कित कमी आ गई शालू, तू अच्छी लागे मन्ने तू। तू मेरा आगे यो कूड़ो है, मेरे रुपये लगाणी अर तू उसमें हिस्सेदारी मांगे। शालू, मन्ने इस तै कोई भी बात ना कही, तू रुपये मांग, मन्ने नहीं कहा। पूछ ले। अरे सुन ले, इसने कही। 2.5 लाख मांगे पूरे। चाचा, हमने कोड बर कही थी, कोड बर कही थी हमने तेरे। हमने कद कही, सच बोल, मन्ने कद कही? ये बहाने छोड़। माँ। और तन्ने शर्म कोनी आई? अपनी छोरी ने बेचण लाग रही। अरे डूब के मर जा। अपने इन कानां तै सुनिए, मन्ने तो हिस्सेदारी मांग थी। नू बता दे, मन्ने तेरा क्या बुरा करा था रे? सारी उम्र नू सोचा करती, मेरी माँ तै अच्छी कोई लुगाई कोना। आज मैं नू कहूँ, माँ कोनी, डायण है तू। अरे अपनी बेटी के दाम कौन गिणा करे? इस तै आच्छी तो मार देती तू मन्ने। शालू ना। माँ, और के माँ ने कहना लाग रही है? के गलत कर दिया इसने? सही करा इसने। हाँ, इसने सही करा है। हाँ, तो मैं भी उसे बाप का। के होया? मेरी माँ तो दूसरी थी, और उस बाप ने करा के? सारी जमीन, जायदाद, प्रॉपर्टी, सब कुछ तेरे नाम कर दिया। 100-100 रुपया बाबत मन्ने हाथ पे लाने पड़ा रहे थे, बेबे साइन कर दे इन पर। दूसरी माँ, क्या कहने लग रही हो? बता। हाँ, शालू, मैं तेरी सौतेली माँ हूँ, दूसरी माँ हूँ, पर या सच्चाई, मन्ने तेरा मोल कोनी लगाया, मन्ने तू, मन्ने तेरे ते, अरे मेरे ते आज तक सब क्यों लुको के रखा तन्ने? सब क्या है, मैं धोखा दिया मेरे ते इन रुपया खातर के? शालू ना। सारी दुनिया में सबसे घणा प्यार करया मैंने तो। शालू, फिर मन्ने कित कमी हाथ मत ना लगा मेरे। शालू, मन्ने भी तो तू आत्मा तो पाली, छोटी सी पाल रखी है। मेरी आत्मा बसे तेरे में, शालू, पर इसने अपने मुंह तै बताया, तन्ने मैं क्यों पाली हूँ, तन्ने मैं पाली हूँ इस घर, इस जमीन खातर, और ताकि तू विदाई के टाइम तक भी मोल ला सके मेरा। शालू, माफ कर दे मन्ने, मैं लालचमंद ही होगी थी। सुन। मन्ने बात करने दे मेरी बेटी से। के बात करेगी तू? के रह गई बात करने में? शालू, मन्ने माफ कर। माँ थोड़ी है तू, डाकण सै। मैं मान लिया, मैं तेरी सौतेली माँ हूँ। मैं चंद रुपया के, मैं प्रॉपर्टी के, उसमें लालच आ गया था मेरे भीतर में। बेटी खो दी तन्ने आज। खोना चाहिए मन्ने किमे भी। ना या जमीन, ना या घर, ना यो रुपया। पर चौधरण वाह, मान गए। मेरे तो ये सारा सिस्टम समझ में आया थारा। क्यों 2.5 लाख रुपये मांगे? क्यों? तेरी खुद की बेटी कोनी ना? अरे मान्या, तू इसकी सौतेली माँ है, बाप ने फर्क कर दिया होगा, लेकिन इसका क्या दोष था? इस तै और बड़ी सजा क्यों? यो तो, और तू क्या कह छोरा? तेरे बाप ने फर्क करया, या तो उसकी सोच थी, और ठीक रहा वो पहले मर गया ना, थारे लक्षण देख के वो जिंदे जी मरा। रही जमीन जायदाद की, यो लोभ संतर, म्हारै लोभ कोनी इस चीज का। रखो तम, मन्ने तो एक संस्कारी बालक चाहिए था बस, अक मेरे घर की देखभाल कर सके, मेरे घर का मोढ़ी बना दूं मैं। धन के भूखे कोनी हम, म्हारी खातर तो सब तै बड़ा धन या म्हारी बेटी है सै। दादी, अगर मन्ने अपना होना, मैं सिर्फ इतना चाहूँ कि इस परिवार के हाथ मेरा कन्यादान ना हो। मैं इनके साथ कोई रिश्ता शालू, यो हक तो मत छीन म्हारे तै। शालू, मैं हाथ जोड़ूं, यो हक ना छीन म्हारे तै। कन्यादान की बात करे, हम खुद भी इस घर का पानी भी कोन पीवां। और मेरी सुन ले हरकत है, आज तै या मेरे घर की बहू सै, म्हारी इज्जत सै या। हाँ, या चाहवेगी तो उरा आवेगी, और नहीं चाहवेगी तो कति भी नहीं आने दूं। रही म्हारी बात, म्हारा थारा तो कोई रिश्ता है कोन्या, और ना मैं थमने किमे समझता। इस घर में तै काढ दे, और थमने रहने दे, वा इस छोरी की मर्जी। बाबू, चलो ही बाबा। चलो बेटा, चल। चल। अर माँ, मन्ने ना बेरा सच्ची मासूत माँ चीज के हुए, क्योंकि जो मन्ने देखी है ना, उसकी तो ममता ही झूठी थी। पर तन्ने अपनी परवरिश में यो इसा बना दिया, रुपया, लोभ, लालच। एक दिन है ना, औलाद का प्यार ने तरसेगी तू, ज्यूकर आज मैं अपनी माँ के प्यार ने। बस बेटी, यो पत्थर से पत्थर है, कोई फायदा कोनी इसमें कि मैं करूँगा। तरसेगी तू। चल। चलो। बस। चल। मैं माँ कोनी, माँ कोनी, मैं डैण हूँ, मैं डैण। उन्ने मेरी छोरी का घर उजाड़ने की सोची, मैं रुपया के लालच में आ गए। और तुमने कोई से ने भी मेरे ते समझाने की कोशिश नहीं करी।